हमी के बीच खेसारी के भैया का एगो ऐसा सॉन्ग आयल बा जौन की बहुत ही सुपर डुपर हिट होली सॉन्ग ह। तो चलिए जाने जाओ कौन सॉन्ग ह का कहले बना उस सॉन्ग में। तो खेसारी भैया कहले बना कि 3 के बा पंचमी समहत बा 13 के कही के भाभी भाभी सबे चाहे घेरे के। 3 के बा पंचमी समहत बा 13 के कही के भाभी भाभी सबे चाहे घेरे के। का कहले बना कि सबे जुटल लफुअन के टोली बा। सॉन्ग के टाइटल के भी आप बोल के नाम बा कि 14 के होली बा। गाइस तक खेसारी भैया के इतना सुनला के बाद भाभी जी का कहते, भाभी जी कहते कि घरे बा सिक्सर बहरे में गोली बा, ढेर कुछ जाने ना उमर अभी भोली बा, आवा भातार घरे 14 के होली बा। घरे में सिक्सर बहरा में गोली बा, ढेर कुछ जाने ना उमर अभी भोली बा, आवा भातार घरे 14 के होली बा। एक बाद खेसारी भैया का कहता ना, खेसारी भैया कहता ना कि भाई फगुनी बिहार मन बिगड़ी गोरी तहार और अंगे अंगे खोजी गोरी रंग के फुहार। यही पर भाभी जी का कहते कि यदि वादा करके राजा तू बदलबा हो तो खेसारी भैया का कहता ना गोरी बदलल बदलल तहार बोली बा। यही पर खेसारी भैया का कहता ना कि हम दिले बानी दरखास्त छुट्टी भइल नहीं के पास, हम कैसहू आवे के करतानी प्रयास। यही पर भाभी जी का कहते कि पिया किसना बेदर्दी खेसारी हो हर बंद कदम सारा ठेकेदारी हो। खेसारी लाल यादव का सुपर डुपर हिट ब्लॉकबस्टर सॉन्ग बा जौन की बहुत ही हिट सॉन्ग बा। अभी तक 7 मिलियन क्रॉस कर चुकल बा, अभी ट्रेनिंग में चल रहा बा इस सॉन्ग। गाइस अगर वीडियो आपके अच्छा लगल है तो वीडियो को लाइक कर लो, कमेंट कर लो, चैनल को सब्सक्राइब कर लो और ज़्यादा से ज़्यादा कमेंट कर लो ताकि हम आप सभी खातिर इतने वीडियो लेके आओ।